से केची नींदई क्या तुहिंजो नीह निफ़ाकसीं दोस्तों बम्ोर जो पंध करें ससुई की वाट वी तकरीबन अठ नव किलोमीटर के पंधते इतने एक रोही पत्थर आए, जो को सा है जो ससुई से मुंसलिक है इतने चवन था मुख्तलिफ कहावतून तो इन पत्थर से ससुई जे हथ लगा कें ठूठू लगून के बाँ मुंडिय लगन कुछ इतने निशान बन एत बिल्कुल हमें तह बम्होर का इतना सत्त अठ किलोमीटर हम ओलहते ॿिए जीअ खां तकरीबनि ॾखण ओलह तरफ़ ते ई पथरु जंहिंसां रोही ससुईअ जी रोही सां मशहूरु आहे हिते जे लोकल माण्हुनि हिन पथर खे सेव कयो ऐं हिकिड़ो मखसूस दाइरो ॾेई छॾियो चवनि था त सहजा जेका ससुअ जी, जी तमामु वेझी साहेड़ी हुई उहा बि पंहिंजी साहेड़ियुनि सां गॾिजी ससुअ सां हिते हिन पंध ताईं गॾिजी आहियूं आहिनि ऐं पोइ हुननि मिंथू कयूं त वर उहो वरे नथी ऐं हू समझाइनि थियूं ऐं हूअ वरे नथी बैत बि इनजी शाहिदी ॾिए थो ऐं था त जेके बि ससुअ जूं हेसी ताईं हिन पथर ताईं तकरीबनि अठ नव किलोमीटर हूअ भॻी पई अचे ऐं हीअ सम्झाईंदियूं पियूं अचनि इते उन्हनि चवे थी त सरतियूं सुजे सुञ मता का मूं हले पाणी नाहे पंधु घणो अॻियां मछुण मरे उञ कि का पारा तो पीरीअ खे इते सरतिन के चवे थी त अवां वरी वञो छो जो चवे थीत जहें सब नग्यू थी त अॼु वरोघाड़ विहांउ जंहिं विसारियो जेॾियूं छॾे ॼाड़ सभु नंगियूं थी निकिरियो सभु नंगियूं थी निकिरो लालच छॾे लोभ पिरियां सुपिरियां संदी सोभ निंडूं कंदे न मिले इते उन्हनि सहेलियुनि खे चवे थी त तव्हां वापसि वञो हलियो वर उघाड़ करे वियो मुंहिंजो वर मुखे छॾे वियो आहे आउं मुंहिंजो जेको आहे घरु उघाड़ो थी वियो आहे आऊं वर सां वेंदसि ऐं वरनि वारियूं वरो ॼाॾो जबल आहे रु रुञ आहे सुञ आहे वॾा पहाड़ आहिनि जो तमामु परे पंधु आहे अवां वरनि वारियूं वरो लतीफ़ सरकार बि बैतनि में शाहिदी ॾिए थो त इन्हनि सर सर्तियूं जेके आहिनि उहे समुझाइदियूं अचनि थियूं ऐं उन्हनि खे वापसि वणण जी मत ॾिए थी वरी चवे थी त सभु नंगियूं थी निकिरो पढ़णु छॾे पोइ महंद मिणिया हो कही जा कीन खणे

दोस्तो इन में इल्तिजा करे थी इल्तिजा इहा ई आहे त या त मुठीअ खे मेड़ रब खे चवे थी त या त मुठीअ खे स सा सां मेड़ या मार पर चए थी त उन खां पहिरियां उन खां पहिरियां हिकिड़ो दफ़ो हे कर ॾुखीअ खे ॾेखार हे कर सिर्फ़ु हे कर ॾेखारु बम्बे हिन बम्भोर में वेहण विह थियोमि मतियूं मोटण कीमि सरतियूं साह संदो थियो हवाले होत जे उन सरतिन खे चवे त मुंहिंजो साहु होत जे हवाले इहे मोटण जूं मतियूं मूंखे न ॾियो वरी सरतियूं चवनि थियूं वेह विया घोरिया तूं हल वापसि वरी लतीफ़ सरकार चवे थो त अचो अचो विया त घोरिया सरतियुनि सां जीअं रतु नरून उमर उ मर वेठियूं हूं मूं सांगाता सूर थिया चए त मुंहिंजा संगत हाणे सूरनि सां आहे उहो तव्हां वेठियूं रहो तव्हां वरनि वारियूं आहिनि मूंखे वेहण जो या मूंखे मूंखे वेहण जो को बि ॾसु न ॾियो तव्हां हिते वेहो मुंहिंजा सूर संग मूंसां संग आहिनि हाणे आऊं इन्हनि सूरनि सा सां संगत करे अॻियां पुन जो, जो, जो पेचिरो खणंदुसि उते सरतियुनि खे चवे थी त चवे थी सरतियूं सूरातुनि जूं कोथियूं पथर पून घाहु न लॻनि घोट जो उहो मर रोयो रोन चेतारियो नचून पार मुंहिंजे प्रीअ जा चवे थी त अव्हां रोयो न अव्हांखे कहिड़ी ख़बर अव्हां खे त उहे जेके चित ते जेके पार पुनुअ जा जेके मूंग जे पीड़ीअ जा पुनुअ जा जेके पार आहिनि उहे मूंखे ई ख़बर आहे ईअं आम रवाजी जॾहिं औरतूं ॿिए जो सुखु ॾुख वंडण जे लाइ हू जेको पिटको कंदियूं आहिनि उहा मंज़र कशी करे थो त सरतियूं सूरातुनि जूं कोथियूं पथर पून घाहु न लॻनि घोट जो उहा माथियूं रोन चेतारियो न चून पार मुंहिंजे पिनीअ जा हाणे हाणे सरतिन खां सरतिन खां निकिरे थी लतीफ़ु सरकार मंज़र कशी करे थियो करे थो त जीअं जीअं तपे ॾींहुं तीअं तीअं ताणे पंध खे को अॻां जो नीह ॿाभण हले वेल वेहण जी ततीअ थधीअ काह कान वेल वेहण जी मता थिए हूंदा त पेर न लहीं पिरीं जो दोस्तो इहा सस ॻाल्हि ससु पंहिंजी सहेलियुनि खे करे सहेलियुनि खे हितां मोटाए मुठियूं बीड़े हाणे भॼे थी हाणे वरी अॻियां हलंदासीं त अॻियां ससुअ जो बाग डसाए थो चवनि था त हीअ जॾहिं बंबोर खां निकिरे थी हिन पथर ते हितां आलम पिटको करे भनणु करे पोइ वरी हितां सरतियुनि सरतियुनि खे वापसि करे वरी अॻियां हले थी, थी तक़रीबन अठ ॾह किलोमीटर अॻियां जेको आहे ससुअ जो बाग आहे पोइ अचो त इहो जो

जनता वरी सिंह राण खे बिछोड़ो थो मारे ॻाल्हायो वञी ॾियाई विंदी ॾींद विछोड़ो थो मारे ॻाल्हायां वेंदा लाईंदा वञींदी आहियां